एक दिन गुरु महाराज ने सेलो कोई जाय रिया है। अरे। गुरु महाराज बोलिया के देख सेला, सोरी करना महापाप है। महापाप है। आ सोरी करो वो ही पाप है। पाप है बाबजी, पाप। सेलो बोलियो के बापजी, सोरी करना महापाप है, आ तो बात आपरी हासी है। अरे। कटे बापजी वोनोली में जिम्मा गया हो, ब्याव में जिम्मा गया हो, ऊपर बापजी जिम्मा रो नी कियो वे। अरे। ने वगर पूछिए बापजी लाडूबा मसकाया वे तो। तो के सेला, वा सोरी नी कहलावती। अरे बाबजी रे। थोड़ा वेर आगे गया। ज्यूं के सेला, झूठ बोलना भी महापाप है। अरे। और झूठ बोलो वो ही पाप है। अरे बाबजी। सेलो बोलियो, बापजी, झूठ बोलना महापाप है, आ तो बात आपरी हासी है। अरे। कोई शिकारी शिकार करवा जातो वे बंदूकड़ी लेन, ओपणे धके वे न बापजी जनावर निकलियो वे तो कियो बापजी, नोणा वालो रोड बतावणो के बेड़ा वालो? अरे भरे। जे के सेला, बण सके तो झूठ पू बोलो तो हाले। अरे बाबजी रे। हाँ, का वो? अरे। अरे बाबजी रे। अब थोड़ा वेर आगे गया जी, वनमाली जी रो खेतर आयु। अरे। वनमाली जी रा खेत में बढ़िया हेलड़ी ऊभी। हेलड़ी। सेले मन में विचार कीधो के बापजी केता वे तो स्यार हेलड़ी रा डोका तोड़े परा लावूं। लावूं। गुरु महाराज किया बोलिया के सेला, सोरी करना महापाप है, अबार स्थन की वे। अरे बाबजी रे। सेलो बोलियो, बापजी, सोरी करे ने आपरे गायड़ा ने भरना, आपणे लावणा स्यार डोका जको खाता खाता टाइम पास पो वेयो। गुरु महाराज कहे के ठीक है भाई। अरे। अब सेलो माय हेलड़ी लेवा गयो खेत में। अरे। अब गुरु महाराज फळा रे मुड़े विराजमान हुया है। अरे। खभा माथे भगमो अंचलो है। अरे। हाथ में वीणो है, हाड़ी पोसती मळाइयो रो। अरे बाबजी रे, घणो ऊंचो गावे। गुरु महाराज वण सेला ने कियो के देख सेला, अगर कोई एनो खेतर रो मालिक आवीला, अरे। तो मूं तंदूरा ती सिग्नल दऊं जको सेला पो सेतजे। अरे बाबजी। चेतन हो जा रे मुसाफिर, गाड़ी आने वाली है। अरे बाबजी रे। हाँ, नहीं, जाने वाली है। टेम है। टेम है। આવી જાય आपने कहूँ हूँ। अबे सेलो माय हेलड़ी लियो रियो। अरे। थोड़ेक समय हुयो न को खेतर रा मालिक वनमाली जी आवे रिया है। अरे बाबजी रे। आवे न वण बापजी हेके आवे न कियो के हरिओम। हरिओम, पगे लागूं बाबजी पगे। बापजी के हरिओम। अरे। भगत बोलिया के बापजी, थे कवेली एकला अठे भूतों री टेम ना एकला अठे काऊ करो? अरे, अरे। गुरु महाराज मन में विचार कीधो के अभी आई थोड़ो झूठ रो मिसकोल मारनो पड़ी। अरे बाबजी, झूठ तो बोलनो ज पड़ी। गुरु महाराज कहे के भाई मारे कोई भगत आवे रियो जको मूं वणों री वाट जोऊ रियो। अरे। गुरु महाराज बोलिया के आप कुण हो? जे के बापजी वनमाली। अरे। आ हेलड़ी ऊभी है जको है आपणी छे। अरे बाबजी, ओ खेतर आपों रो छे। अतरो कहता मोने बापजी रे तो बीपी अंशी थी सीधी। ये। हाँ। गुरु महाराज मन में विचार कियो के जो सेलो आप गाभी रो हेलड़ी रो भारो लेन बारे को आयो। अरे। तो बापजी पण हेलड़ी थी जगह ही नी बदलावे भाई, सीखा नीरी जोंग नी छोड़े। अरे बापजी, अरे। सीधा समीरपुर महावीर में भर्ती करना पड़ी। ऊबे पापड़े हुई। अब गुरु सभा गयो नी। अरे। गुरु महाराज मन में विचार कीधो के सेला ने तो वसावणो पड़ी। भले कीकण वे। अरे बापजी। अब माली जी होर लीधी के बापजी ओ वीणा माथे भजन बीजे गावो के नी गावता? अरे। गुरु महाराज बोलिया के मैं माली जी कदे भजन गाया कोनी, आपने भजन नी आवता। लेकिन भले बापजी कीकण है, लेकिन एक आधो भजन तो गावो। गावणो ज पड़ी। गुरु महाराज कहे के मैं माली जी कदे भजन नी गाया हूँ, मने नी आवता हूँ। अरे बापजी। लेकिन के एक आधो तो भजन गावणो ज पड़ी। गावणो पड़ी। अब गुरु महाराज मन में विचार कीधो के एड़ो की भजन गावो, को बापजी पाबू राठौड़ गाया थी मारो सेलो वसे कोनी। अरे बापजी। को रसिया बालम गाया थी को सेलो वसे कोनी। कोनी। एड़ो कोई भजन बणावे ने गावो जको माली जी ने तो आवणो सोजे आनंद। आनंद। ने सेलो बापजी पड़ भाग वाल कूदे नाणो चाजे। अब वण टाइम रा माली जी गुरु महाराज भजन बणावे ने गावे। अरे बापजी रे। वीणो बजाओ। अरे। हाड़ी 5 वाळो वीणो। अरे। एक बार ताली के साथ में सभी को। हाँ, करना ही, हाथ नीचा नहीं बैठना, सीधे सभी लोगों हाथ ऊपर। ए, अरे आडो जाजे, अवळो रे जाजे, आडो जाजे रे, अवळो रे जाजे, जाजे ऊभी रे वाड़ी। ए, आडो जाजे, अवळो रे जाजे, जाजे ऊभी रे वाड़ी। ए सेला आयो है वनमाली। आडो जाजे, अवळो जाजे, जाजे ऊभी वाड़ी, सेला आयो है वन माली ओ माली। सेले मन में विचार कियो के गुरु महाराज सिग्नल तो दीधु है। अरे बाबजी, सिग्नल आई। सेला आडो जाजे, अवळो जाजे, जाजे ऊभी वाड़ी, सेला आयो है वन माली ओ माली। जगह ने तू नोणा देवो आवे। अरे बाबजी। जगह नी बदलावे भाई, सीखा निरी जोंग नी छोड़े। अरे बाबजी। अब फळा रे मुड़िया गुरु महाराज ने माली जी। बात करे। माली जी बड़ा प्रसन्न हुआ के बावजी मारो में नोम आई हुए, एक आधो तो थोन वेर गावणु पड़ियो, पड़ी। गुरु महाराज के, ओ ई मौको बाप दादा रो बापजी कोई थेपड़ा में पड़ी तो जको आपने होबड़ाइयो, बीजो लावो कटा रो। अरे बापजी, अरे। कंपनी मालिश कोनी तो लावो कटा रो। अरे बापजी। लेकिन बापजी मार रे थके मोड़े भजन याद आवे। अरे बापजी रे। मोरे को भजनियो बुढ़ा को गुठलो लेने हुआ तो मोन बापजी तीन गुणा भजन याद आवे। अरे बापजी। अबे गुरु महाराज मन में विचार कीधो के एड़ो एड़ो भजन वेर लावणो कटा दी। अरे बापजी। लेकिन गुरु सभा ज्ञान नी। अरे। वेर गुरु महाराज बणावे ने भजन गावे और लिखे। हेलो भाई, ताली के साथ में सबके दोनों हाथ ऊपर। ए मोटी वे तो नैनी कर दे, ए मोटी वे तो नैनी कर दे, कर दे को बता रे धारी रे। ए मोटी वे तो नैनी कर दे, कर दे को बता रे धारी। ए सेला आयो है वनमाली। मोटी वे तो नैनी कर दे। अरे बाबजी, नैनकी नैनकी कतोली करजे। होलड़ी रे होटी वे तो बापजी, मोटी वे तो नैनी करजे, करजे गुप्ता धारी। अरे बापजी, झोली में घाला। गुप्ता धारी यानी कि गुजिया में घाले ने बारे आवे, जाण दो बातों में घाले ने बाबू बोली फिल्म देखवा बारे पो आवे। अरे बापजी, अरे। तो महाराज रे तो वीणा बाजी ने थोरा बापजी हेलड़ी थी जगह नहीं। सोड़े। अब गुरु सभा क्यों नहीं बोले, सतगुरु देव की जय हो। जय हो।